गम जी शिद्दत छा हुंदी आहे, जंहिं गुज़रे थी उहो ई ॼाणे थो। हिक माउ खां पुछ जवान पुट जी मौत जो दुख, हुन पीउ खां पुछ औलाद हूंदे बि बेबसीअ जो दुख। पाड़े जे कंहिं मिसकीन गरीब खां पुछ खाली पेट निंड कीअं ईंदी आहे। उन्हनि गरीबनि खां पुछ जंहिंजूं धीअरूं शादीअ जे इंतज़ार में पंहिंजूं जवानियूं विञायो वेठियूं आहिनि। गम जी शिद्दत छा हुंदी आहे, उन्हनि बेसहारनि खां पुछ जंहिंजे सहारे खे मुजरिम ॼाणाए कूड़े मुक़ाबले में मारियो वञे। उन्हनि वालदेन खां पुछ जंहिंखे बुख विघे पंहिंजी औलाद खपाइणी पवे। तू वञी उन पीरसन खां पुछ जंहिंखे पंहिंजी औलाद धिका ॾेई घर मां कढे छॾे। हुन माउ खां पुछ जेका दर दर भटके थी, पोइ बि हथ खाली बुख जे करे बचड़नि जूं दाहूं। गम जी शिद्दत छा हुंदी आहे।